त्रिपुरान्तकाय श्रीकार्तिकाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवेदयाय इदानपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पयोनापदये नमो नमः सत्पिण्डाय पदेनापदये नमो नमः प्रजानविद्याधरे नानापदये नमो नमः शायोपवेदने वृत्तानापदये नमो नमः भवस्य हेत्ये पदये नमो नमः रुद्राय उदागणे क्षेत्राणापदये नमो नमः अत्यायवनानापदये नमो नमः नारायणाय स्तवदये वृक्षाणां पदये नमो नमः मन्त्रणे वाणिजालदक्षाणापदये नमो नमः भुवन्तरे वाणिजालदक्षाणापदये नमो नमः कृष्णवेदाय